सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुंबई में सुशांत सिंह राजपूत केस के जांच सीबीआई शुरू कर देलक। बिहार विधानसभा चुनाव से पहले एनडीए के दावा है कि बिहार में ई बेर इतिहास रचल जाए। देश में कोरोना मरीज के संख्या 29,85,367 तक पहुंच गया। अगले 56,030 आदमी के जहां कोरोना से मौत हो लगे, वहां 22,28,248 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,19,909 तक पहुंच गया। अगले 601 आदमी के कोरोना से मौत हो लगे ता 95,372 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। उन्हें WHO कहल है कि कोरोना महामारी के खत्म होवे में कम से कम 2 बछर लग जाए। केंद्र राज्य सरकार के लिखल है चिट्ठी और कहल है कि एक दूसरा राज्य में आवाजाही पर रोक न लगावल जाए। झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन के बाबूजी सांसद शिबू सोरेन कोरोना पॉजिटिव पावल गए है। ई बच्छर मुंबई के लाल बाग में कोरोना के चलते न सजल है राजा के दरबार। इंदौर में भारी बारिश से जनजीवन अस्त व्यस्त हो गया। 39 बच्छर के रिकॉर्ड बारिश तोड़ देला। उम्मीदवार सभे लेल चुनाव आयोग बढ़ा सका है खर्चा के सीमा। अभी एगो उम्मीदवार 28 लाख रुपया तक खर्च कर सका है। प्राथमिक शिक्षक नियोजन में अब बिहार के मूल निवासी होना जरूरी है। पड़ोसी पाकिस्तान पहल बेर आतंकी दाऊद इब्राहिम के कराची में रह के पुष्टि कैलक है। पंजाब के तरन तारण में पाकिस्तानी बॉर्डर पर 5 आतंकी घुसपैठी के मार गिरावल गए। उन्हें बारामूला में भी एगो आतंकी के ढेर कर देवल गए। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 2,31,49,771 तक पहुंच गया। अगले 8,03,807 आदमी के जहां कोरोना से मौत हो लगे, वहां 1,57,32,515 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। साउथ चाइना सी में चीन तैनात कैलक है बॉम्बर एयरक्राफ्ट। ब्रिटेन के नीलामी घर में गांधी जी के चश्मा जगह पर सोना के परत चढ़ल है 2,60,000 पाउंड माने 2 करोड़ 55 लाख में नीलाम होए। कैलिफोर्निया के जंगल में लगल आग पर काबू न पावल जा सका है। काबुल बागे बाला में धमाका होल है, जकरा में कैकन लोग हताहत हो गए है। गया के जिलाधिकारी देलन है निर्देश कि कंटेनमेंट जोन में रहे वालन सभे के कोरोना टेस्ट करावल जाए। पूर्व केंद्रीय मंत्री उपेंद्र नाथ वर्मा के जयंती आज। विधान पार्षद डॉक्टर कुमुद वर्मा कोर्ट कचहरी भी स्थापित उनका मूर्ति पर करतन माल्यार्पण। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन के तत्वावधान में गूगल मीट पर आयोजित कैल गेल ऑनलाइन कवि गोष्ठी। वजीरगंज में क्रांति दिवस के रूप में मनावल गेल शोषित समाज दल के संस्थापक राम स्वरूप वर्मा के जयंती। और कुछ खेल के समाचार। तीसरका टेस्ट में इंग्लैंड पाकिस्तान के खिलाफ बनौलक 7 विकेट पर 570 रन। जैक क्रॉली जड़लन दोहरा शतक, वो बनैलन 267 रन। उन्हें बटलर भी शतक जड़लन, वो 152 रन बनौलन। फरवरी 2021 में इंग्लैंड के मेजबानी करत भारत। अर्जुन पुरस्कार न मिले पर साक्षी लगौलन प्रधानमंत्री से गुहार। और जहां तक मौसम के सवाल है, देश के अलगे अलगे हिस्सा में पानी बरसे से जीवन अस्त व्यस्त है। मौसम विभाग सूचना दिलका है कि झारखंड के आसपास भारी बारिश हो सके है। आसमान में बदरी है। आओ चली चली अपने सभे से निगोरा बाहर निकलते नाक और मुंह पर मास्क लगा के निकलते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चली चली अपने सभी के भुलेटन काका के एक बार फिर से राम राम।